जोहार, दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। तो नाम इन्ना उइजी पिंजका गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत, उइजी पिंजका यानी सर्वनाम गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो सर्वनाम नू सन्नी उल्लोन भी पढ़चकर होते कि संज्ञा गही बदले नू एन्दरा बातारी जे बरई अदिन एन्दरा बअनर, हनी सर्वनाम बअनर। और नम्है कुँड़ुख़ नू एकासे बओ, मेनू, बरऊ, आल, आलो गे बरई अदिन उइजी पिंजका बअनर। एकासे का एन, नीन, आस, आद, हूद, हूस गुट्ठी। तो नम्है कुँड़ुख़ नू उइजी पिंजका एन्दरा बअनर, बओ, मेनू, बरऊ, आल, आलो गे बरई अदिन उइजी पिंजका बअनर। एकासे का एन, नीन, आस, आद, हूद, हूस गुट्ठी। तो उइजी पिंजका नाम अक्का तक्कुन, उइजी पिंजका बओ, मेनू, बरऊ, आल, आलो गे बरई, अदिन आ बक्कन एन्दरा बअनर, अदिन बअनर उइजी पिंजका यानी सर्वनाम। जैसे एन, नीन, आस, आद, हूस, हूद, इबड़द मंजका रइया। तो इदी गही हनी एग्जाम्पल एकासे का रई, एग्जाम्पल उदाहरण रई, अदिन भी नमा गे अख़ना का चाड़ रई, अरा मेद्दोन ओक्ताना ले होना रई का, इदी गही एग्जाम्पल एन्दरा मनो कालो, एन, नीन, आस, आद, हूस, हूद, इबड़द एन्ने। मुन्द एरदत उइजी पिंजका गही अख गोटंग डाड़ा मनी। तो उइजी पिंजका गही एन्दरा डाड़ा मनी, तो उइजी पिंजका गही अख गोटंग डाड़ा मनी, यानी आठ गो डाड़ा मनी। इसन भी अख़ना नमा गे चाड़ रई, काहे कि नम्है हिन्दी नू उइजी पिंजका एवंदा मनी। नीम भी मन्नो बअना गे घोख नना, हिन्दी नू नम्है उइजी पिंजका एवंदा मनी। तो हिन्दी नू नम्है उइजी पिंजका छे गो मनी। और नम्है कुँड़ुख़ नू एन्दरा मंजा केरा, कुँड़ुख़ नू नम्है उइजी पिंजका आठ गो मंजा केरा। तो इदिन नमा गे अख़ना चाड़ रई। नम्है बिड़ना नू इदिन भी मिनी चिका उइजी पिंजका गही एवंदा गोटंग डाड़ा मनी। तो बाकी नमा गे अख़ना चाड़ रई, आ बाकी नमा गे तबे ने टूड़ा ओंगोत कि उइजी पिंजका गही अख गोटंग डाड़ा मनी, यानी आठ गो डाड़ा मनी। तो इसन भी अख़ना चाड़ रई। तो नम्है उइजी पिंजका यानी सर्वनाम गही एवंदा डाड़ा मनी, आठ गो डाड़ा मनी। तो ई आठो डाड़ा नाम अक्कुन बढ़िया से हनी बचआर की, उसके बाद इदिन बढ़िया से तिखड़ार की अख़ना गही चिहुट ननोत। तो गुचा नाम स्टार्ट नन्दत, ओरी नन्दन। पहला नंबर नू रई बओ उइजी पिंजका, यानी प्रथम पुरुष। तो एंग्है गने गने नीम भी बआ, अरा इदिन पूरा हनी मेद्दोन ओक्ताना गही चिहुट नना। पहला नंबर नू एन्दरा रई बओ उइजी पिंजका, यानी प्रथम पुरुष। दूसरे नंबर नू मेनू उइजी पिंजका, यानी मध्यम पुरुष। दूसरे नंबर नू मेनू उइजी पिंजका, यानी मध्यम पुरुष। तीसरा नंबर नू बरऊ उइजी पिंजका, यानी अन्य पुरुष। तीसरा नंबर नू बरऊ उइजी पिंजका, इदिन एन्दरा बअनर हिन्दी नू अन्य पुरुष। चौथा नंबर नू टिपिल उइजी पिंजका, यानी निश्चयवाचक सर्वनाम। चौथा नंबर नू टिपल उइजी पिंजका, यानी निश्चयवाचक सर्वनाम। पाँचवा नंबर नू जेताम उइजी पिंजका, यानी अनिश्चयवाचक सर्वनाम। पाँचवा नंबर नू जेताम उइजी पिंजका, यानी अनिश्चयवाचक सर्वनाम। छठा नंबर नू तंगआ उइजी पिंजका, यानी निजवाचक सर्वनाम। छठा नंबर नू एन्दरा रई, तंगआ उइजी पिंजका, यानी निजवाचक सर्वनाम। और सातवाँ नंबर नू एन्दरा मनो कालो, सातवाँ नंबर नू नता उइजी पिंजका, यानी संबंधवाचक सर्वनाम। सातवाँ नंबर नू एन्दरा मनो कालो, नता उइजी पिंजका, यानी संबंधवाचक सर्वनाम। और आठवाँ नंबर नू मनो कालो एन्दरा, तो आठवाँ नंबर नू मनो कालो मेन्ता उइजी पिंजका, यानी प्रश्नवाचक सर्वनाम। अख़ना गे पूरा इदिन चाड़ नना रई, वीडियो नू नमा गे बचते बचते इसन मन्ना काना चाहिए कि नाम उइजी पिंजका के बारे नू बढ़िया से अख़ोत कालोत। तो हनी आठवाँ नंबर नू एन्दरा रई, मेन्ता उइजी पिंजका यानी प्रश्नवाचक सर्वनाम। तो एक बार नाम फिर बचदत, नीम भी मन नू बअना गही घोख ननके कि इदी गही उतारा एन्दरा, मतलब हनी इदी गही हिन्दी एन्दरा मनो अन्ने। तो चले अक्कुन मेना कदन। तो चले हनी नता उइजी पिंजका मने एन्दरा मनी, इदी गही हिन्दी। नीम भी मन नू एकदम बअना गही घोख नना कि नता उइजी पिंजका मने एन्दरा मना हेलरकी रई इदी गही हिन्दी। तो नता उइजी पिंजका मने संबंधवाचक सर्वनाम। अन्ने बओ उइजी पिंजका मने, तो बओ उइजी पिंजका मने एन्दरा मना हेलरकी रई, तो प्रथम पुरुष। वीडियो एरते एरते ऐसा मन्ना चाहिए कि नीम भी मन नू बआ हेलरदर अन्ने मन्ना चाहिए। चले एक बार नाम फिर एरदत, काहे कि नमा गे ई वीडियो नू बचते के साथ नू नमा गे पूरा मेद्दोन ओक्ताना ले होना रई कि नम्है उइजी पिंजका गही अख गोटंग डाड़ा मनी, यानी आठ गो डाड़ा मनी, और आठो डाड़ा गही नामेन नम्है मेद्दोन ओक्ताना ले होना रई। तो नाम एरदत बओ उइजी पिंजका, यानी प्रथम पुरुष, मेनू उइजी पिंजका, यानी मध्यम पुरुष, तीसरा नंबर बरऊ उइजी पिंजका, यानी अन्य पुरुष, चौथा नंबर टिपल उइजी पिंजका, यानी निश्चयवाचक सर्वनाम, पाँचवा नंबर जेतआ मुंजी पिंजका यानी अनिश्चयवाचक सर्वनाम, अरा छठा नंबर तंगआ उजी पिंजका यानी निजवाचक सर्वनाम, और सातवाँ नंबर नतआ उजी पिंजका यानी संबंधवाचक सर्वनाम, और आठवाँ नंबर मेन्तआ उजी पिंजका यानी प्रश्नवाचक सर्वनाम। तो इदिन एक बार मा एकदम चार बार बचना रई अरा लिखना रई, ताकि नमा गे हनी टूड़ना रई, ताकि नमा गे एकदम पूरा एन्दरा पूरा मेद्दो नू ओक्को कालो कि नम्है पिंजका गही, उजी पिंजका गही आ गोटंग डाड़ा मनी, और शुरू ते लेकर लास्ट तक नाम लिखा टूड़ा अख़ोत कालो। तो नाम अक्कुन इबड़न ईरकत, ईद मंजा केरा हनी उजी पिंजका गही डाड़ा मंजा केरा, आठ गो डाड़ा मनी, आठो डाड़ा गही इसन नामे टूड़का रई। और इसन नामे एन्ने थोड़ा सा इदिन अख़ना चाड़ रई, कि इदी नाम हिंदी अख़ोत होले और नमक बढ़िया थोड़ा सा इदी गही जे उदाहरण रहत रई, एकासे हनी एग्जांपल रहत रई, अदिन समझना नू आसान होत। इदिन एक बार गुचा पढ़दत ले होदत, एन, एन इदिन एन्देर बअनर हिंदी नू, मैं, नीन, इदिन एन्देर बअनर हिंदी नू, तुम या आप, आस, इदिन हिंदी नू एन्देर बअनर, वह, इदिन एन्देर बअनर खाली मेतर के लिए बारी, आस, नाम एन्देर बअदत, पुरुष आलारिन खाली बअदत एन्ने, वह मेतर के लिए, और आद, आद मने एन्देर मनी, वह दिम मनी, ईद मुक्कर के लिए मनी, आद, आद मने वह दिम मनी, ईद मुक्कर के लिए मनी। और नीम, नीम आप लोग या तुम लोग, नीम मतलब आप लोग या तुम लोग हिंदी। एन, एन मीन्स मैंने। और उसके बाद नीम होरमर यानी आप सब या तुम सब। नीम होरमर यानी आप सब या तुम सब। ने ने कुँड़ुख़ अक्कुन कछनखरनर अबड़र गे तो ईद पूरा इजी लग्गा हेलरकी रई कि इदी हुरमी अहदम एन्ने, लेकिन ने थोड़ा बहुत बलनर अबड़र गे ई सब अख़ना नू थोड़ा सा दिक्कत मनो। तो नाम अक्कुन उजी पिंजका ईरकत, इदी गही आठ गोटंग डाड़ा मनी, इदिन भी नाम बचचकत ले होचकत। अब नाम एन्देर ननोत, ओन्टा ओन्टा उजी पिंजका के बारे नू, हनी अदी गही डाड़ा के बारे नू एकदम तेकड़ार के अख़ना गही चिहुट ननोत। तो कुछ दिन मेटकार के ओरे नन्दत नाम। तो उजी पिंजका यानी सर्वनाम, इदी गही एवंदा डाड़ा मनी, नीम बआ इदी गही एवंदा डाड़ा मनी, तो इदी गही डाड़ा मनी आठ गो मनी। उजी पिंजका गही आठ गोटंग डाड़ा मनी। ईद नम्है बिड़ना नू एक नंबर ये सवाल एन्ने मनी ची, इसीलिए इदिन मइय्याँ इसन लिखा चाहे कदन, ताकि नमा गे एन्ने में याद रओ कि उजी पिंजका अख़ोर चाहे बल्लोर कि हाँ उजी पिंजका यानी सर्वनाम, अदी गही एवंदा डाड़ा मनी, तो अदी गही आठ गो डाड़ा मनी एन्ने में। अब पहला नंबर नू एन्दरा मंजा केरा, पहला नंबर नू नम्है एन्दरा रहचा, नीम भी बआ, काहे कि नाम अक्कुन होरमत नाम ईरका रअदत का पहला नंबर नू एन्दरा रहचा। तो उजी पिंजका नू पहला नंबर, हनी डाड़ा एन्दरा रहचा इदी गही, तो बऊ उजी पिंजका रहचा। आ इदिन हिंदी नू एन्दर बअनर, बऊ उजी पिंजकन हिंदी नू एन्दर बअनर, तो इदिन बअनर प्रथम पुरुष। प्रथम पुरुष। तो बऊ उजी पिंजकन हिंदी नू एन्दर बअनर, प्रथम पुरुष बअनर। तो प्रथम पुरुष, अब इदिन नाम तिखड़ा के अख़ना के चिहुट नन्दत। बऊ आलारिन बऊ उजी पिंजका बअनर। बअनर। एकासे का एकासे का